गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। अथ भूमिवर्गः भूर्भूमिरचलानन्दारसा विश्वम्भरा स्थिरा धराधरित्री धरणिः क्षोणिर्जाकाशपीक्षितिः सर्वं सहा वसुमती वसुधोर्वी वसुन्धरा गोत्रा कुः पृथिवी पृथ्वी क्ष्मावनिर्मेदिनी मही विपुला गह्वरी धात्री गौरिला कुम्भिनी क्षमा भूतधात्री रत्नगर्भा जगती सागराम्बरा मृन्मृत्तिका प्रशस्ता मृत्सा मृत्स्ना च मृत्तिका उर्वरा सर्वसस्याढ्या स्यादूषः क्षारमृत्तिका ऊषवानूषरोद्वावप्यन्यलिङ्गौ स्थलौ स्थली समानो मरुधन्वानो द्वेखिला प्रहति समे त्रिष्वथो जगति लोको विष्टपं भुवनं जगत् लोकोऽयं भारतो वर्षं शरावत्या स्थितो वदेः देशः प्राक् दक्षिणः प्राच्य उदीच्यः पश्चिमोत्तरः प्रत्यन्तो म्लेच्छदेशस्यान्मध्यदेशस्तु मध्यमः आर्यावर्तः पुण्यभूमिर्मध्यौ विन्ध्यहिमालयोः निवृज्जनपदो देशो विषयौ तूपवर्तनं त्रिष्वागोष्ठान्नडप्राये नड्वा नड्वल इत्यपि कुमुद्वान् कुमुदप्राये वेदस्वान् बहुवेदसे शाद्वलश्चादहरिते सजम्बालेतुवङ्गिलः जलप्रायमनूपौ स्यात् पुंसि गच्छस्तथाविधः स्त्रीशर्करा शर्करिरश्चार्करश्चर्करावती देशैवादिमावेव मुन्नेयास्य गतावती देशो नद्यं वृष्ट्यम्बुसम्पन्नव्रीहिपालितः स्यान्नदी मातृको देव मातृकश्च यथाक्रमं सुरान्यदेशे राजन्वान् स्यात् ततोऽन्यत्र राजवान् गोष्ठं गोस्थानकं दत्तु गौष्ठीनं भूतपूर्वकं पर्यन्तभूः परिसरस्येतुरालौ श्रियां पुमान् वामलूरश्च नागश्च वल्मीकं पुन्नपूसकम् अयनौ वर्त्ममार्गाध्वपन्थानः पदवीश्रुतिः सरणः पद्धतिः पद्यावर्तन्येकपदीति च अधिवन्था सुबन्धाश्च सत्पथश्चार्चिते ध्वनि व्यध्वो दुरध्वो विपथः कदध्वा कापथस्तमाः अपन्था स्वपथन्दल्ये शृङ्गाटकचतुष्पथे प्रान्तरं दूरशून्योध्वा कान्तारो वर्त्मदुर्गमं कव्यूतस्त्रीक्रोशेव गन्धर्वः किष्कुचतुश्शतं घण्टाब्दस्सौ शरणं तत्पुरस्योपनिष्करं द्यावा पृथिव्यौ द्यावा भूमि च रोदसी दिवस्पृथिव्यौ गञ्जातुर्मास्या लवणागरः। अथ पुरवर्गः भूस्त्रीपुरीनगर्यो वा पत्तनं पुटभेदनं स्थानीयं निगमोऽन्यद्वयन्मूलनगरात् पुरं तच्छाखानगरो वेशो वेश्यादनसमाश्रयः आपणस्तन्निषद्यायां विपणिः पण्यवीथिका रथ्या प्रतोली विशिखा स्याच्चयो वप्रमस्त्रियां प्राकारो वर्णस्सारः प्राचीनं प्रान्ततो वृद्धिः भित्तिस्त्रीकुड्यमेडुकैयदन्तर्वाणस्ततं तोयोत्थितं तत्पुलिनौ सैकतौ सिकतामयं निषद्वरस्तु जम्बारः पङ्को स्त्री मेडुकैयदन्तर्न्यस्तकीकसं गृहङ्गी होदविहितौ वेश्मसद्मनिकेतनं निशान्तपस्य सदनं भवनागारमन्दिरं गृहाभूंसि च भूम्नेव निकायनिलयालयाः वासः कुटीद्वयोश्चारस्सभासञ्जननन्दितं चतुश्चालं मुनीनां दुपर्णशालरोजजोस्त्रियां चैत्यमायतनन्तुल्ये वाजशालादुमन्धुरा आवेशनौ शिल्पशाला प्रपापानीयशालिका मठश्छात्रादिनिलयो गञ्जातुमतिरागृहं गर्भागारौ वासगृहमरिष्टौ सूतिकागृहं कुट्टिमो श्रीनिबद्धा भूश्चन्द्रशाला शिरोगृहं वातायनं गवाक्षोथा मण्डपो श्रीजनाश्रयः हन्म्याधिनेनां वासः प्रासादो देवभूभुजां सौधो श्रीराजसदनमुपकार्योपकारका स्वस्तिकः सर्वतो भद्रो नन्द्यावृत्तादयोऽपि च वेच्छन्दकः प्रभेदाः भवन्तीश्वरसद्मनां स्रगारं भूभुजामन्तः पुनौ स्यादवरोधनं शुद्धान्तश्चावरोधश्च स्यादट्टः क्षोममस्त्रियां प्रघाणप्रघणानन्दाभयद्वारप्रकोष्ठके गृहावगृहणीते हल्यङ्कणं चत्वराधिरे अधस्ताद्दारुणशिलानासादु दारुवरस्तदं प्रच्छन्नमन्तर्द्वानौ स्यात् पक्षद्वारन्दुभक्षकं वलीगनीध्ये पटलप्रान्ते पटलञ्छदिः गोपानसीतुबलबीच्छादने वक्रदारुणे अपोतपालिकायां द्विटङ्कं पुन्नपुंसकं
स्त्रीद्वारद्वारं प्रतिहारस्याद्वितर्दिस्तु वेदिका तोरणो श्रीबहिर्द्वारं पुरद्वारं तु गोपुरं कूटं भूर्द्वार्यर्थस्नखस्तस्मिन्न तत्तुषु अपाटमररन्दुल्ये तद्विष्कम्भोर्गलन्नना आरोहणौ स्यात् सोपानं निश्चयेन स्वरिरोहिणी सम्मार्दनी शोधनी स्यात् सङ्करोपकरस्तया क्षिप्ते मुखन्निस्सरणौ सन्निवेशो निकर्षणं समौ संवत्सग्रामो वेषु भूर्वासरस्त्रिया ग्रामान्तोपशल्यं स्यात् सीमे स्त्रियामुखे घोषा वीरवल्ली स्यात् बक्करश्रवरालयः अधशैलवर्गः महीध्रे शिखरक्ष्माब्धहारधरपर्वताः अद्रिगोत्रगडग्रावाजलशैलशिलोच्चयाः लोकालोकश्चक्रवालस्य कूटस्त्रिकगुत्समौ अस्थस्तु जलमक्ष्माबृहयः पूरपर्वतः हिमवान् निषदो विन्ध्यो माल्यवान् पारियात्रकः गन्धमादनमन्ये च हेमकूटादयो नगाः पाषाणपुटस्तग्रावो पलाशमानशिलाधृत शूको श्रीशुकरवशङ्गं कूटो श्रीशुकरवशङ्गं प्रकाटस्तरुटो बभुः कटको श्रीनितम्बोद्रेष्णप्रस्थस्सान्द्रस्त्रियाम् उत्सः प्रस्रवणौ वा प्रवाहो नक्षरोच्छरः दडीतु गन्धरो वासुदेवखातविलेगुः कव्वरं गण्डशैलास्तुच्युता स्थूलोपलागिरेः रन्तकास्तवैस्तयप्रदेशान् निर्गतागिरेः खनिष्ट्या माकरस्याः पादाः प्रत्यन्तपर्वताः उपत्यकाद्रेरासन्ना भूमिरूर्ध्वमधित्यका थतर्मनशिलाद्रेर्गैरिगन्तुविशेषतः सुवर्णरोप्यताम्राणहरितालं मनशिला गैरिकाञ्जनका सीसलोहास्यङ्गुलाः गन्धकोभ्यगैत्याद्याध्यातवो गिरिसम्भवाः निकुञ्जगन्धो वाक्लीबेलकातिपिहितोदरे अथ वनौषधिवर्गः अटव्यण्यो विनङ्गहलङ्काननौ वनं महारण्यवनन्यानि गृहारामासु निष्कुटाः आरामस्यादुवनं कृत्रिमौ वनमेवत अमात्यगणिकागेहो भवने वृक्षवाटिका पुमाना क्रीडोद्यानोडान्यस्साधारणौ वनं स्यादेतदेव प्रमदवनमन्तः पुरोदितं वीथ्यालिरावलिः पङ्क्तिश्रेणीलेखास्तुराजयः मन्यावनसमूहे स्यादङ्कुरोऽभिनवोद्भिदे वृक्षो महीरुहश्चाखी विटपी पातपस्तरुः अनोकः कुटश्चालफलाशीद्रुद्रमागमाः वानस्पत्यः फलैः पुष्पातैरपुष्पाद्वनस्पतिः ओषध्यः फलपाकान्ताशिरवन्द्यः फलेग्रैः मन्दोपलोपकेशे च फलवान् फलिनः फलि प्रफुल्लोत्फुल्लसम्फल्लव्याघोषविगतस्फुटाः फल्लश्चैते विकसिते शिरवन्ध्यातस्तचु स्थाणुर्बाणाद्रवष्टङ्कुलस्वशाखाशुभः शुभः अप्रकाण्डे स्तम्भगुल्मौ वल्लीतुव्रतदर्लता तथा प्रदानिनी वीरड्गुल्मिन्नलपैत्यपि नगाद्यारोह उत्स्राय उत्सेठश्चोस्त्रयस्य स अस्त्री प्रकाण्डस्कन्दस्यान्मूलाज्जाखाब्जस्तरोः समेशाखालते स्कन्धशाखाशालेषु पालटे शाखाशिपावरोहस्यान्मूलाज्जाग्रङ्गदालता शिरोग्रौ शिखरौ वानामूलं बुध्नोऽघ्रिनामकः सारो मज्जानिऋत्वस्त्रीवल्कौ वल्कलमस्त्रियां काष्ठन्दार्विन्दनन्वेद इन्द्रमेधस्समस्त्रियां निष्कः कोटरौ वानावल्लर्मञ्जनस्त्रियौ पत्रं पलाशञ्छदनन्दनं पर्णञ्छदः पुमान् पल्लवो श्रीकिसलयं विस्तारो विटपो श्रियां वृक्षादीनां फलौ सस्यौ वृन्दं प्रसवबन्धनम् आमे फलेषु लाढस्यात् शुष्के वान्मभेतषु क्षारगोजालगङ्ग्लीभे कलिकाकोरकः पुमान् स्याद्गुच्छकस्तु स्तबकः कुड्मलो मुकुरो श्रियाम् श्रेयस्सु मनसः पुष्पं प्रसूनं कुसुमौ सुमं मकरन्दः पुष्परसः परागस्सु मनोरजः विहीनं प्रसवे सर्वं हरितक्यादे स्त्रियाम् आश्वत्थमेणोप्लाक्ष नय्यग्रोदैकुदम्बले वार्तञ्च फले जम्वाजम्बू श्रीजम्बुजाम्बवं पुष्पे जाति प्रभृतय सुलिङ्गा व्रीहयः फले विदार्याद्यासमूले पुष्पे क्लीबे पाटला बोधिद्रुमश्चदलः पिप्पलः कुञ्जराशनः अश्वत्थेतिकपित्थे स्थिरदतिथग्राहिमन्मथाः तस्मिन् दतिफलः पुष्पफलदन्तषठापि उदम्बरो जन्तुफलो यन्याङ्गो हेमदत्तकः कोविदारे जमलिकः कुद्दालो युगपत्रकः सप्तवर्णो शारद्वक्षादो विषमच्छदः आरग्रदे राजवृक्ष जम्बाक्चतुरङ्गुलाः आर्यवतव्याधिघात कृतमालसुवर्णकाः सर्जम्भीरे दन्तषठजम्भजम्भीरजम्भलाः वरुणो वर्णस्य दुस्तक्तशाकः कुमारकः पन्नागे पुरुषस्तुङ्गः केसरो देववल्लभः पारिभद्रे निम्बदुर्मन्दारः पारिजातकः निशेष्यन्तनूने मृतधृतिमुक्तकः
वञ्जुलश्चित्रकृच्छा तद्वौ पीतनकपीतनौ आम्रादके मधुके दुगुडपुष्पमधुद्रुमौ वानप्रस्थमधुष्ठीलौ जलजेत्रमधूलकः पीलौ गडपटस्सौ श्रीरश्मिमधुगिरिसम्भवे अक्षोटगन्धरालौ द्वावङ्कोटेतनिगोचकः पलाशे किंसकः पर्णो वातपोथोदवेरुसे तथापि पुष्पविद शीतवानेन मञ्जुलाः द्वौ परव्याद्विल्लौ नादे जाम्बुवेरुसे शोभाञ्जने चिग्रुतीक्ष्णगन्धकाक्षीवमोचकाः रक्तो सौमधुचिग्रुस्यादरिष्टः फेनरसौ बिल्वे शाण्डिल्यशैलुषौ मालूरश्रीफलापि रक्षो जटी पर्कटी स्यान्निग्रोधो बहुपात्रितः कालवश्चापरोरोध्रस्त्रीडः सेल्वमार्जनौ आम्रश्चूतोरसालोऽसौ सहकारोति सौरभः कुम्भोलूखलकङ्क्लीवे कौशिको गुग्गलः शैलश्लेष्मातकश्चितो उद्दालो बहुवार्कः राजादनं प्रियालस्यात् सन्नगद्रुड्डनः पटः गम्भारी सर्वतो भद्राकाश्मरी मधुपर्णिका श्रीपर्णी भद्रपर्णी च काश्मरीश्चापि तद्वयोः कर्कन्धूर्वदिरी कोलः कोलङ्गोलफेनिले सौवीरं बजरङ्गोण्डापि तस्यात् स्वादुकण्डकः विकङ्कटस्त्रवा वृक्षो ग्रन्थीलो व्याघ्रपादपि विकङ्कतस्त्रवा वृक्षो ग्रन्थीलो व्याघ्रपादपि ऐरावतो नागरङ्गो नादेयी भूमिजम्बुका तेन्दुकस्फूर्जकस्कालः कन्दश्च तिथितारके कागेन्दुः कुलकः काकतेन्दुकः कालकपीलुके गोलीढो झाटलो घण्टापाटल मोक्षमुष्ककौ तिलकः अक्षरकः श्रीमान् समोऽपि जलझावकौ श्रीपर्णिका कुमुदिका कुम्भीकैडड्यकट्वलौ प्रमुखः पट्टिकाख्यः स्यात् पट्टीलाक्षप्रसान्नः तूतस्तुयुपक्रमुको ब्रह्मण्यो ब्रह्मदार च तूलञ्जनी बप्र्यको कदम्बास्तु हरिप्रियः वीरवृक्षो ऋषिकरोऽग्निमुखी बल्लातिकीर्तिषु कर्दभाण्डे कन्दरालोकपीतनसपाट्मकाः रक्षश्चतिन्द्रिणी जञ्जाम्निकातो पीतसारके सर्जगाधनबन्धूक पुष्पप्रियजीवकाः शालीति सर्जकाश्याश्वकर्णकाः सस्यसम्भ्रः नदीसर्जो वीरतरुरेन्द्रद्रुःखगोर्धनः राजाधनः फलाध्यक्षः क्षीरिकायां तद्वयोः इङ्गुदीतापसतरुर्भूर्जे चर्ममृतत्वजौ पिच्छालशाल्मलीमोजास्तदायोश्चाल्मलद्वयोः पिच्छालशाल्मली वेष्टे रोदनः कूटशाल्मलिः चिरवेल्लो नक्तमालः करजश्च करञ्जके प्रकीर्यः पूतिकरजः पूतिकः कलिमानकः करञ्जभेदाश्रद्धन्तो मत्कट्टङ्गारवल्लरी रोही रोहितकप्लिः चतुर्दारिण पुष्पकः गायत्री बालतनयः खदिरोदन् तथावनः अरिमेदो विट्खदिरे कदरः खदिरे सिते सोमवल्कोपितव्याघ्र पुच्छगन्धर्वस्तकौ हेरण्डरुभूकश्च रचकश्चित्रकश्चितः सञ्चः पञ्चाङ्गुलो मण्डवर्धमानव्यडम्बकाः अल्पाशमीशमीरस्याच्छमीशक्तफलाशिवा पिण्डीतको मर्भकश्वशनः करहाटकः शल्यश्च मन्ये चक्रपादवः पारिभद्रकः भद्रदारुद्रकिल्मं पीतदारुचदारु च ऊतिकाष्ठन् सप्तशब्देवदारुण्यथद्वयोः पाटलः पाटलामो काकाचस्थालीफलेरुहा कृष्णवृन्दा कुबेराक्षिष्यामातुमहिलाव्यया लता गोविन्दिनी कुन्द्रा प्रियङ्गुः फल्नीफली विश्वक्सेना गन्धफली क्रायम्बा प्रियकश्चिता मण्डूकवर्णपत्रोर्ण नटकट्वङ्गडण्डुकाः शोनागशकनासक्षदीर्घमण्डकुटन्नटाः शोणकश्चारौदिश्च फलात्वामलकीर्तिषु अमृताचिवस्था चतुलिङ्गस्तुभीतकः नाक्षस्तचः कर्षफलो भूतावासः कलिद्रुमः अभयात्वव्यथापत्याकायस्सा पूतनामृताम् अभयात्वव्यथापत्याकायस्ता अभयात्वव्यथापत्याकायस्था भूतनामृता हरितकी हैमवती चेतकी श्रेयसी शिवा पीतद्रस्यरः पूतिकाष्ठञ्चाथद्रुमोत्पलः कर्णिकारः परव्याधो लकुचो लिकुचोडहुः पनसः कण्डकफलो निचलो हिज्जलो मुजः काकोदुम्बरिका फल्गुल्मलयूर्जगने फला अरिष्टः सर्वतो भद्रा हिङ्गुनिर्यासमार्गाः ऋजुमन्दश्च निम्बेट पुच्छिला गुरुशेंशपा अबिलावस्मगर्भाशा श्रीरस्तुकपीत्नः पण्डिलोप्यतचाम्पेयः शम्भको हेमपुष्पकः एतस्य बलिका गन्धफली स्यात्सकेसरे बकुलो वञ्जुलोऽशोके समौ गर्वडाणिमौ चाम्पेयः केसरो नागो केसरः काञ्चनाव्यः जया जयन्ती तर्कारी नादेयी वैजयन्तिका श्रीपर्णमग्निमन्तस्यात् कणिका गणिकारिका जयोटकुटदश्चक्रो वत्सगो गिरिमल्लिका
दयोऽथ कुटदश्चत्रो वत्सको गिरिमल्लिका एतस्यैव कलिङ्गेन्द्रायो भद्रयवं फले कृष्णपाकफला विघ्नशुचेणाक्रमर्तके कालस्कन्दस्मारस्यातापिच्चोपितसिन्धुके सिन्धुवार्यन्द्रसुरसौ निर्गुण्डीर्राणिकेत्यपि वेणीखलाधरी देवताडो जीमूतैत्यपि श्रीहस्तरीतभूरुण्डी तृणशून्यन्दुमल्लिका भूपति शीतभीरुश्च शैवास्फोटावनोऽथवा शेफालिका तु सुवहा निर्गुण्डी नीलिका तथा सिताशौ श्वेतससा भूतवेश्चतमागधी कणिकायुतिकाम्बष्टा सा पीता हेमपुष्पिका अतिमुक्तः पुण्डकस्यात् वासन्ती माधवीलता सुमना मालती जातसप्तला नवमल्लिका माध्यङ्गुन्दौ रक्तकस्तुबन्धूको बन्धुजीवकः सः कुमारी तरुणी रम्लालस्तु महासः तत्र शोणे कुर्वकस्तत्र पीठे कुरण्डकः नीलीझुण्डिर्दोर्बाणः दासी सार्धकलश्च सैरेयकस्तु झुण्डी स्यात् तस्मिन् कुर्वकोरुणे पीताकुरण्डको झुण्डी तस्मिन् सहचरीद्वयोः ओण्डपुष्पं जपापुष्पं वज्रपुष्पं तिलस्य प्रतिहासतप्रा च दण्डादयमारकाः करवीरे करीरे तुक्रकरग्रन्थिलाभौ उन्मत्तः पितुः धूर्तो दत्तूरः कनकाव्याः मातुलोमन्नश्चास्य फले मातुलपुत्रकः फलपूरो बीजपूरो ऋचको मातुलुङ्कके समीरणो मरुबकः पुष्पपुष्पः फणिज्जकः जम्बीरोऽप्यतपर्णासे कटिञ्जरकुठेरगौ सितेर्जगोत्रपाठी चित्रको वह्निसौन्नकः अर्कावसुकास्फोटगणरूपविकीरणाः मन्दारश्चाकवर्णोऽत्र शुक्ले लड्कप्रतापसौ शिवमल्ली पार्श्वत एकाशीलो भृगोवधूः मन्दावृक्षादिनी वृक्षरुहा जीवन्तिकेत्यपि वत्सादिनी छिन्नरुहा गुडूची तन्त्रिकामृता जीवन्तिका सोमवल्ली विशल्या मधुपर्णपि मूर्वादेवी मधुरसा मोरटा तेजनी स्रुवा मधुलिका मधुश्रेणी गोगर्णी पीलुवर्णपि पाठाम्बष्टा विद्यकर्णी स्थापने श्रेयसीरसा एकाष्ठीला पापचीली प्राचीरावणत्यक्तका कटकटम्बराशोकरोहिणी कटुरोहिणी वत्सवेक्ता कृष्णभीरचक्राङ्गी शकुलान्नी आत्मगुप्ता जहाव्यण्डा कण्डूरा प्रावृषाणि ऋष्यप्रोक्ता शोकशम्भः कपिकच्छिष्टमर्कटी चित्रोपचित्रान्यग्रोधी द्रवन्ती शम्भरी प्रत्यक्षेणी सुरश्रेणी नण्डामूषिकपर्णपि अपामार्गश्चैखरिको धामार्गवमयूरगौ प्रत्यक्पर्णी केशपर्णी गृणिः घनमञ्जरी हन्तिका ब्राह्मणी पद्माहार्गी ब्राह्मणेष्टिका अङ्गारवल्ली वालेय शाकबर्बरवर्तकाः मञ्जिष्ठा विकसादिङ्गी समङ्गा अङ्गारवल्ली बालेय शाकबर्बरवर्धकाः मञ्जिष्ठा विकसादिङ्गी समङ्गा कालमेशिका मण्डूकपर्णी भण्डीरी भण्डीयोजनवल्लपी यासो यवासो दुष्पर्शो धन्वया सर्वनादकः रोदनी गच्छरानन्ता समुद्रान्ता प्रदादिता वृष्टिपर्णी पृथक्पर्णी रोदनी गच्छरानन्ता समुद्रान्ता दुरालभा वृष्णिपर्णी पृथक्पर्णी चित्रपर्णी अग्निवल्लिका रोष्टुवेन्ना सिंहपुच्छी कलशर्खा विनिर्गुहा नदिग्दिका स्पृशी व्याघ्री बृहती गण्डकारिका रोष्टुवेन्ना सिंहपुच्छी कलशर्खा विनिर्गुहा नदिग्दिका स्पृशी व्याघ्री बृहती गण्डकारिका प्रचोदनी क्षुद्रा दुष्पर्शा राष्ट्रिकेत्यपि नीलीकालाक्लीतकिका ग्रामीणावृपर्णि रञ्जनी श्रीबली तथा द्रोणी दोलाचनीलिनी अवल्गुदस्तोमराजी सुवल्लिस्सोमवल्लिका कालमेशी कृष्णफला बागजी पूतिपल्लवी कृष्णोपकुल्या वैदेही मागधी चपलागणा उषणा पिप्पली शौण्डी कोलाटकरी पिप्पली कपिवल्ली कोलवल्ली श्रेयसी वशिरकुमान् चव्यन्तचविकाकाको चिञ्ची गुञ्जेतु कृष्णला पलङ्कशात्युक्षुगन्धास्तदंश्रास्वादगण्डकः गोकण्टको गोक्षरको वनशृङ्गातैत्यपि विश्वाविशा प्रतिविशातिविशोपविशारणा शृङ्गीमंशदञ्चातक्षीरावी दुग्धिका समे शतमूली बहुसुधाभिरुन्दी वरी ऋष्यप्रोक्ताभिरुपत्री नारायण्यशदावरी अहेरतपि तत्रुकालीयकहरिद्रवः दार्दीपचम्पदारारुहरिद्रावर्तनित्यपि वचोग्रगन्धा षड्ग्रन्था गोलोमे शतगर्भिका शुक्ला हैमवती वैद्यमातुसिंहशोषवाचिका वृषोटरुससिंहास्य
वास्यो वासको वाजदन्तकः आस्फोटाग्रकर्णे स्याद्दिशुक्रान्तापराजिता इक्षुगन्धातु काण्डीक्षुकोकिलाक्षेक्षरक्षराः शालेयस्यात् शीतविच्छिवश्छत्रा मधुरगामिसिः मिश्रेयाप्यतसि हुण्डो वज्रस्नुक्स्त्रे स्नेहे गुणान् समन्तदुग्धात् मिश्रेयाप्यतसि हुण्डो वज्रस्नुक्स्त्रे स्नेहे गुणा समन्तदुग्धातो वेल्लममोगा चित्रदण्डुला दण्डुलश्च कृमिघ्नश्च वडङ्गं पुन्नपूसकं बलावाट्यालका घण्टारवादषडपुष्पिका पृथ्वीका गोसनेद्राक्षास्वादी मधुरसेति च सर्वानुभूतसरला त्रिवृता त्रिभण्डीरोजनिश्यामा पालिं ज्योतिषेणिका कालामसूरविदलार्धचन्द्रा कालमेशिका मधुकं क्लीतकञ्यष्टि मधुकं मधुयष्टिका विदारी क्षीरशुक्ले सुगन्धाक्रोष्टि तुयास्ता अन्या क्षीरविदारी स्यान्महाश्वेतर्षगन्धिका लाङ्गली शार्दीतो यो पिप्पली शुकुलादिनी खराश्वाकारवीदीप्यो मयूरो लोचमस्तकः गोपीश्यामाचारिवा स्याद्बलन्तोत्पलशारिवा योगिमृद्धिसिद्धिलक्ष्मो वृद्धेरप्याह्वयामि कदलीवारणभुजारम्भामोजांशमत्फला काष्ठीलामुद्गपर्णीतुकाकमुद्गासेद्यपि वार्ताकी हिङ्गुली सिंही भण्डाकी दृष्पकर्षिणी नाकुली सरसारासना सुगन्धा गन्धनाकुली नकुलेष्टाभुजङ्गाक्षी शत्राकी सुभासा विदारिगन्धा सुमती सालपर्णी स्थिराध्वा तुण्डिकेरी समुद्रान्ता कार्पासी बदरेति च भारद्वाजीत शावन्या शृङ्गी दृशभोरुषः गाङ्गीरुकी नागवला शारस्वतवेदुका थामार्गवो घोषकस्यान्महाजाली च पीठकः ज्योत्स्नि बटोलिका जालीनादे भूमिजम्मुका स्याल्लाकलिक्यग्निशिका काकाङ्गी काकनासिका गोधापतीतसुवहा मुसली गृहगोधिका गोधापतीतसुवहा मुसली तालमूलिका अदशृङ्गी विषाणी स्यात् गोजिह्वा दाविके समे ताम्बूलवल्ली ताम्बूलिनागवल्यप्यदद्विजा हरेणुरेणुका कौन्तिकपिला भस्मगन्धिनी एलावालुगमैलेयं सुगन्धि हरिवालुगम् वालुगञ्जातवालङ्क्या मुकुन्दः कुन्दकन्दुरु बालं ह्रीबेरबर्हिष्टोदीच्यङ्के शम्मुनां च कालानुसारवृद्धाश्म पुष्पति शीतशिवान्तु शैलेयन्ताल्पर्णी दैत्या गन्धकुटीबुला गन्धिनी गजपक्ष्याद्सुवहा सुरभीरसा महेरणा गुन्दुलकी सल्लकी ह्राज्ञीति च अग्नज्वाला सुविक्षेर्धातुकी धातुविश्विका पृथ्वीका चन्द्रवालैला निष्कटुर्बहुलादसा सूक्ष्मोपकुञ्चिका दत्ता गौरङ्गी त्रिपुटा त्रुटिः व्याधिः कुष्ठं पारिभाव्यो व्याप्यं पापमुत्पलं शङ्खिनी जोरपुष्पी स्यात् केशिन्यतिविडन्नटः शङ्खिनी जोरपुष्पी स्यात् केशिन्यतिविदन्नटः नटः नकः नकः जोरपुष्पी स्यात् केशिन्यतविदुन्नकः जटामलाज्जटातालिशिवातामलकीति च प्रपौण्डरीकं पौण्डर्यमततुन्नः कुबेरकः वडिः कच्छः कान्दलको नन्दिवृक्षोऽथ राक्षसी चण्डादनहरी क्षेम दुष्पत्रगणहासकाः व्याडायुधं व्याघ्रणकङ्कणजं चक्रकारकं सुशिराविद्रमड्डागपोटाङ्घ्रिण्णटीनली नमञ्जञ्जनकेशी च हनुर्हट्टविलासिनी शक्तिः शङ्खः क्रःकोलदलन्नकमधाटकी काक्षी मृत्नाद्वरिका वृत्तालकसुराष्टजे कुटन्नटण्डाश्वरोमानेयं परिपेलवं प्लवगोपुरगो नर्दगैवर्ती मस्तकानि च रन्तिवर्णौ शुकम्बरः पुष्पं स्थौणेय कुक्कुरे मनन्मालात् विशला स्पृक्का देवी लतालभू मनन्मालात् विशला पिशुना मनन्मालात् विशना स्पृक्का देवी लतालभू समुद्रान्तावधूः कोटिवर्षालङ्कोऽपिकेत्यपि तपस्विनी जटामाचरिलालोमसामिसी त्वक्पत्रमुत्कटं भृङ्गन्त्वदञ्चोचोवराङ्कं कर्चूरकोद्राविडकः काल्पको वेदमुख्यकः ओषध्यो जातिमात्रेस्युरजातौ सर्वमौषधं शाकाख्यं पत्रपुष्पाटण्डुलीयोरुमार्षः विशल्याग्निशिखानन्दाफलिनी शक्रपुष्पिका स्याद्रक्षगन्धा च कलान्त्र्या वेगी वृद्धतारकः जुङ्गो ब्राह्मीतुमस्याक्षी वयस्था सोमवल्लरी जुङ्गो ब्राह्मीतुमस्यास्ति वयस्था सोमवल्लरी पटुपर्णी हैमवती स्वर्णक्षीरी हिमावती हयपुच्छी तुकाम्बोजी माशपर्णी महाजा तुण्डिकेरी रक्तफला बिम्बिका पीलुपर्णपि बर्बरा कबरी तुङ्गी खरपुष्पा जगन्निका एलापर्णी तुसवहा मुसली गृहगोधिका
एलापर्णितु सुहामुसली गृहकोदिका चाङ्गीरी चुक्रिकादन्तषडाम्बष्टाम्लोणिका सहस्रवेदी चुक्रोम्लवेतशतवेत्यपि नमस्कारी गण्डकारी समङ्गागतिरेत्यपि जीवन्ति जीवनी जीवा जीवनीयां दस्रवा ऊर्जीशो मधुरकशृङ्गरश्वाङ्गजीवकाः किरातरिक्तो भूनिम्बो नानतिक्तो सप्तला विमला चातला भूरिफेना चन्मकशेत्यपि वायसोलिस्वादुरसावयस्थात्मकूलकः निकुम्भोदन्तिका प्रत्यक्षेण्डितुं परपर्ण्यपि अजमो धातु ग्रगन्धा ब्रह्मदर्भावानिका मूले पुष्करकाश्मीर पद्मपत्राणि पौष्करे अव्यथाचरापन्नाचारिणी पद्मचारिणी कान्तल्यः कर्कशश्चन्द्रो रक्ताङ्गो रोदनेत्यपि प्रपन्नाडस्वेदकजो दध्नग्नश्चक्रमर्दकः पद्माटर्णाख्यश्च पलाण्डस्य सुगन्धकः तथार्गतद्रमौ तत्र हरिचेतमहौषधं रशनं गृञ्जनारिष्ट महागन्धरसोनकाः पुनर्नवादशोधग्ने विदुन्नौ सुनशन्यकं स्याद्वादकशीतलोपराजिता प्रशन्यपि पारावदाम्निखडपि पन्याज्योतिष्मदीलता वार्षिकन्तायमाना स्यात्रायन्ती बलभद्रिका विश्वक्सेनप्रिया दृष्टिर्वाराही वदरेत्यपि मार्गवो भृङ्गराजस्यात् काकमः सीतुवाशी सदपुष्पाचितच्छत्रा मधुरामिसिः अवाक्पुष्पिकार्बीज शरणातुप्रसारिणी तस्याङ्गडम्बरा राजबला भद्रबलेत्यपि जनीजतुगार्जनी चक्रवर्तिनी संस्पर्शाच्छटी गण्डमूली षड्ग्रन्थिकेत्यपि कर्चूरोऽपि पराशोऽथ कारवेल्लः चजवी चारुकलकम्पटोरस्त्यक्तकः पटुः कूष्माण्डकस्तु कत्कारुर्वारुः कर्कटीस्यो इक्ष्वाकुटुम्बी स्यात्तुम्बला बुडवेसमे इक्ष्वाकुः कटुटुम्बी स्यात्तुम्बला बुलभेसमे चित्रागवाक्षी गोडुम्बा विशालात्र चित्रागवाक्षी गोडुम्बा चित्रा समझ ही नहीं आ रही कहाँ चल रही है। अभी इसके पुलिस पर तो देखी चित्रागवाक्षी गोडुम्बा विशालात्वेन्द्रवारुणी अर्शोग्नसूरणः कण्डो गण्डीरस्तु समस्थिला कलम्बिपोदिका स्त्रीतुङ्गुलको विलमोचिका वास्तुको शाकभेदा सुब्दूर्वाक्षतवर्विका सहस्रवीर्या भार्गव्यौर्भानन्तासास्ता गोलोमि तवीर्या च गण्डाली शकुलाक्षका कुरुविन्दो मेघनामा मुस्तामुस्तकमस्त्यां स्याद्भद्रमस्तको गुन्द्रा चूडाला चक्रुरोच्चटा भूषेत्वक्षार्कर्माणत्वदिसार्धनध्वजाः शतपर्वाय फलो वेणुमस्करते जनाः वेणवः कीचकास्ते स्वनन्ति निलोद्धताः ग्रन्थर्णा पर्वपुरुषी गुन्द्रस्ते जनकश्चरः नडस्तु दमनः पोटकलोथो काशपस्त्र्यां यक्षगन्धा पोटकलः पूसि भूमितुबल्वजाः रसालेक्षस्तद्भेदाः पुण्ड्रकान्तारकाद्याः स्याद्वीरणो वीरधनं मूले स्योषीरमस्त्रिया अभयन्नरदं सेव्यमृणालञ्जलाशयं लामज्जकल्लकुलयमवदाहेष्टकापिते नडादे stृणङ्गन्मुच्छामाकप्रमुखापि अस्ति कुशङ्कुतोदर्भः पवित्रमिदकतृणं पौरसौगन्धिकद्भ्याम देवजप्तकरोषं छत्रादिच्छत्रपालाग्नौ मालातृणकभूषणे छत्रादिच्छत्रपालग्नौ मालातृणकभूषणे षष्पं बालतृणङ्गास सन्तृणार्जुनं तृणानासौहतिस्तण्यानड्यादन्द्रसंहतिः तृणाजाफलकालो नालिकेरस्थलाङ्गली कोण्टादुभूगः प्रमुखो वाकः कपुरोऽस्तु फलमुद्वेगमेते च हिन्तालसलितास्यः खर्जूरः केतकीताली खर्जूरीत तृणद्रुमाः अथ सिंहादिवर्गः सिंहो मृगेन्द्रः पञ्चास्यो हरियक्षः केसरी हरिः कण्ठीरवो मृगदृष्टिर्मृगासनः पुण्डरीकः पञ्जनकः चित्रकाय मृगद्विषः शार्दूलद्वीपिनौ व्याघ्रेतरक्षस्तु मृगान्नः वराहस्तु गुरुपृष्ठः कोलः पोत्रेतरक्टिः दंष्टिघोणीस्तब्धरोमा क्रोडो भूधार इत्यपि अपिप्लवङ्गप्लवगशाखा मृगवलीमुखाः मर्कटो वानरः वनौका अत भल्लुके दक्षाश्च भल्लभल्लूका गण्डके खड्गखड्गिनौ लायो महिषो वाहद्विषत्का सदसैनिभाः श्रियांशिवा भूरिमाय गोमाय मृगधूर्तकाः शुगालवञ्चकक्रोष्टुफेरुफेरवजम्बुकाः कोतुर्बलाळो मार्जा वृषदंशक आगुक
त्रयो गौधेर्गौधारो गौधेया गोधिकात्मजे श्वावित्तशल्यस्तल्लों शललीशललौशलं वातप्रवीर्वाद्रमकः कोकस्विहा मृगो मृगः मृगे कुरङ्गवाताय हरिणाजिनयोनयः हयणीयमेण्या शर्माद्यमेणस्येणुभेतुषु कदलीकन्दलीचीनश्च मूरुप्रियकापि समूरुश्चेत्यरिणा अमी अजिनयोनयः कृष्णसारणन्यङ्कुरङ्कुशम्बररोहिजाः गोकर्णपृच्छतैनञ्च रोहिताश्रमरो मृगाः गन्धर्वशरभोरामश्रुमयो गवयश्चसः इत्यादयो मृगेन्द्राद्या गवाद्याः पशुजातयः। हेलो अधोगन्धातुकनको वृकः पुन्दद उन्दुरः उन्दुरन्मूषकोऽप्याकुर्गिरका बालमूषिका सरडकृकलासस्यान्मुसली गृहगोधिका लूतास्त्रीतन्तुवायोण नाभमर्कटका समाः नीलङ्गृष्टिकमः कर्णजलौकाश्रितपद्युवे वृश्चिकशीककीटस्यादिलिद्रणोदवृश्चिके पारावतः कलरवः कपोतोऽथशदात्नः पत्रीश्येनौरूकस्तुवासारातिपेचकौ दिवान्तः कौशिको धूको दिवाभीतो निषाण्णः व्याघ्राटस्याद्भरद्वाजः खञ्जरीतस्तु खञ्जनः लोहपृष्ठस्तु कङ्कस्यादचाशः किकीटिभिः कलिङ्गभृङ्गभूम्याथा अधस्याच्छदपत्रकः दार्वाघाटोतसारङ्गस्तोकरश्चातकस्तमाः कृतवाकस्ताम्रचूरः कुक्कुटश्चरणावधः चटकः कलविङ्गस्यास्तस्य स्त्रीचटकातयोः पुमपत्ये चाटकैरस्त्रियपत्ये चटकैव सा कर्करेटुः करेटुस्यात्कृकडक्रकरौ समौ वनप्रियः परभृतः कोकिलः पिक इत्यपि काकेतु करतारिष्टबलिपृष्ठसुकृत्प्रजाः ध्वाक्षात्मकोशपरिपद्बलिभुग्वासापि स एव च चिरञ्जीव जैगदृष्टिश्च मौग्लिः रोणकाकस्तुकाको दात्युहः कालकण्ठकः आतापि जिल्लौ दाक्षाय बुधौ कीरशुकौ समौ प्रोङ्क्रो ज्योतपकः कवः पुष्कराः वस्तुसारसः कोगश्चक्रश्चक्रवाकोर्धाङ्गाह्वयनामकः कादम्बः कलहंसस्यादुक्रोशपुररौ समौ हंसास्तु श्वेतगरुडश्चक्राङ्गा मानसौचकः राजहंसास्ते चन्द्रचरणैर्मोहितैसिताः मणिमल्लिकाक्षार्ते धात्राष्टसितेतरैः शराजिराटिराटिश्च वलाकाब्जगण्डिका हंसस्योटिस्वरदास्यारसस्य तु लक्ष्मणा चतुकाजनपत्रास्यात् तैलपायिका पर्वणा मक्षिका नीला सरधा मधुमक्षिका पतंगिका पत्तिका स्यादंशस्तमनमक्षिका दंशीतज्जार्जल्पा स्यात् कन्दोली वरटाद्वयोः उपपत्ये जालगैरस्यपत्ये चटकैव च कर्करेटुः करेटुः स्यात् कर्करौ समौ वनप्रियः परपतः कोकिलः पिक इत्यपि पतंगिका पत्रिका स्यादंशस्तु वनमक्षिका दंशीतज्जार्जल्पा स्यात् कन्दोली वरटाद्वयोः भृङ्गारी झीरुका चीरी जिल्लिका समायिमा समौ पतङ्गशलभौ गद्योदोज्योतिर्लिङ्गः मधुव्रतो मधुकरो मदलन् मधुपालिनः विरेपपुष्पलिङ्गभृङ्ग शत्पटभ्रमलालः मयूरो बर्हिणोऽभ्यर्हि नीलकण्ठो भुजङ्गमुख शिखावलश्चिकीकेकी मेघनादा उपावती। सही बोल रही हूँ मैं, पतंगी वाले पेज पे देखो ना। सही चल रहा है ना? मयूरो बर्हिणो बड़ी सही तो चल रहा है। सही है। वापस आते हैं दूसरे वापस अब वही सही पे पहले पता नहीं कहाँ चली गई थी फिर वापस अब सही पे मयूरो बर्हिणो बर्हि नीलकण्ठो भुजङ्गमुख शिखावलश्चिकीकेकी मेघनादा उपावती केकावाणी शिखावलश्चिकीकेकी मेघनादा उभावपि शिखावलश्चिकीकेकी मेघनादा नुलास्यपि शिखावलश्चिकीकेकी मेघनादा उभावति नुलास्यपि। सही बोल रहे थे पहले जो बोले। क्या बोला? इसके पहले वाली लाइन बता दो। शिखावलश्चिकीकेकी हाँ इसके पहले मयूरो बर्हिणो बर्हि नीलकण्ठो भुजङ्गमुख शिखावलश्चिकीकेकी मेघनादा नुदास्यपि मयूरो बर्हिणो बर्हि नीलकण्ठो भुजङ्गमुख शिखावलश्चिकीकेकी मेघनादा नुलास्यपि केकावाणी मयूरस्य समौ चन्द्रकमेघकौ शिखाचूडाशकन्दस्तु पिच्चवर्हेण पूजके खगे विहंग विहंगाश्रुतिरंगमः शकुंति खगे विहंग
खगे व्यंग विहग विहंगा विहंगमविहायसः खगे व्यंग विहग विहंगमविहायसः शकुन्ति पक्षि शकुनि शकुन्त शकुनद्विजाः पतत्ति पत्ति पतक पतत्पत्रठाण्डजः नगाको वाजिविकर विष्किर पदत्रः नीडोद्भवा गरुत्मन्तः पश्यन्तो नवसङ्गमः तेषां विशेष संगमाः तेषां शेषाः नीतो मद्गुः कालण्डवप्लवः तत्तिरः कुक्कुभोलावो जीवन् जीवस्य कोरकः को यष्टिकष्टिक्टिभको वर्तको वर्तिकादयः कृत्पक्षस्तदाः पत्रं पदत्रं च तनूरं श्रीपक्षतिपक्षमूलं जन्तुस्तोटुभेस्त्यो पडीनोड्डीनसण्डीनान्येताः खगरीश्वराः पेशीघोषो नुहेने डङ्कुलायो नीडमस्यां पोतः पाकोर्घोडिम्बपृथक्श्चावकश्चिषुः श्रीभूसौमिथुनद्वन्द्वयुग्मन्त्युगलैयुगं समूहो निवहव्यूहः सन्दो विसरव्रजाः स्तोमो गणिकरव्रातवायसारातसञ्जयः स्तोमो गणिकरव्रातवायसारातसञ्जयः साया सारा स्तोमो गणिकरव्रातवाय सा वार संघात संचयाः स्तोमो गणिकरव्रातवारसङ्घातसञ्जयाः समुदायस्समवयश्च योगणः श्रियान्तसंहतिर्वृन्दन्निकुलं मग्गदङ्पकं वृन्दवेदास्मैर्वर्गस्सङ्गसार्धोजदन्तभिः जातीयैहुलैयुतन्तिरश्चां पुन्नपूसकं पशूनां समजोन्येषां समाजोदसधर्मिणे स्यान्निष्काय पुञ्जराशि पशूनां समजोन्येषां समाजोदसधर्मिणी सधर्मिण्यां पशूनां समजोन्येषां समाजोदसधर्मिणां स्यान्निकायः पुञ्जराशिदूत्करः कूटवस्त्यां कापोदशैकमायुरदैत्यराजीणि तद्गणे गृहासक्ताः पक्षिमुखाश्चेकास्ते गृह्यकाश्यते। हाँ फोटो देखिए लाइन